ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। उपराष्ट्रपति ह आज खादी इंडिया क्विज प्रतियोगिता के शुभारंभ करिन अउ खादी उपयोग ल बढ़ावा दे के आह्वान करिन। केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्रालय काली ले पूरा देश म पोषण महीना मनाही। ए मउका म छत्तीसगढ़ म घलो पोषण अउ स्वास्थ्य ले जुड़े आने-आने कार्यक्रम करे जाही। अउ जगदलपुर म आज ले भाजपा के 3 दिन तक चलइया बस्तर चिंतन शिविर के शुरुआत होवत हे। देशभर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए रखव, घेरी-बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ ओखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू ह आज खादी इंडिया क्विज प्रतियोगिता के शुभारंभ करिन। खादी अउ ग्रामोद्योग आयोग ह आजादी के अमृत महोत्सव के हिस्सा के रूप म ए कार्यक्रम के आयोजन करिन। श्री नायडू ह नागरिक मन ले खादी ल राष्ट्रीय वस्त्र के रूप म स्वीकार करे अउ एखर उपयोग ल बढ़ावा दे के अपील करिन। ओमन आने-आने क्षेत्र मन के जाने-माने लोगन मन ल आगू आए बर अउ खादी उपयोग ल बढ़ावा दे के आह्वान करिन। उपराष्ट्रपति ह किहिन कि खादी इंडिया क्विज प्रतियोगिता हमन ल स्वतंत्रता संग्राम के ऐतिहासिक पल अउ हमर स्वतंत्रता सेनानी मन के असीमित योगदान के सुरता दिलाथे। केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्रालय काली ले पूरा देश म पोषण महीना मनाही। पोषण अभियान लइका, किशोरी, गर्भवती महिला अउ धात्री माईलोगिन मन के स्वास्थ्य ल बेहतर बनाए बर केंद्र सरकार के प्रमुख कार्यक्रम हे। ए बछर पोषण माह के दौरान आंगनबाड़ी केंद्र, स्कूल परिसर, ग्राम पंचायत जइसन जगह मन म जम्मो लाभार्थी मन डहार ले पोषण वाटिका बर पौधारोपण अभियान जइसे गतिविधि उपर ध्यान केंद्रित करे जाही। पोषण माह के दौरान 6 बछर ले कम आयु वर्ग के लइका मन के लंबाई अउ वजन मापे बर एक विशेष अभियान घलो चलाए जाही। एखर तहत छत्तीसगढ़ म घलो कुपोषण अउ एनीमिया म कमी लाए के उद्देश्य ले काली ले आने-आने आयोजन होही। महिला अउ बाल विकास विभाग डहार ले पोषण संबंधी जन जागरूकता बर दैनिक गतिविधि मन के कैलेंडर तियार करे गिस। 30 सितंबर तक चलइया ए महीना के दौरान तीजा, गणेश चतुर्थी जइसन तिहार मन ल पोषण अउ स्वास्थ्य गतिविधि ले जुड़े कार्यक्रम राखे जाही। महिला अउ बाल विकास मंत्री अनिला भेंडिया ह पोषण माह ल सफलतापूर्वक संचालित करे बर जनप्रतिनिधि समेत आम लोगन मन ले सहयोग के अपील करिन हे। राज्य म सर्व आदिवासी समाज डहार ले सिलगेर गोलीकांड मामला म कड़ा कार्रवाई, पेसा कानून अउ पदोन्नति म आरक्षण जइसे आने-आने मांग ल लेके काली जगह-जगह प्रदर्शन करे गिस। समाज के लोगन मन कई ठिन जिला मुख्यालय मन म चक्का जाम अउ रेलवे लाइन ऊपर बइठ के आर्थिक नाकाबंदी करिन। राज्य के 15 ले जादा जिला मन म ए प्रदर्शन करे गिस। इही कड़ी म कोंडागांव जिला के केशकाल स्थित विश्रामपुरी चौक म राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 30 ऊपर चक्का जाम करे गिस। अइसने राजनांदगांव के चिचोला म घलो छुरिया मोड़ म आर्थिक नाकाबंदी करे गिस। बता दन कि आदिवासी समुदाय के मनखे मन पाछू 19 जुलाई ले धरना प्रदर्शन करत हे। गुजरात के केवड़िया म केंद्रीय महिला अउ बाल विकास विभाग डहार ले राष्ट्रीय सम्मेलन के आयोजन करे जात हे। एमा छत्तीसगढ़ के महिला अउ बाल विकास मंत्री अनिला भेंडिया शामिल होइन। ए सम्मेलन म आने-आने राज्य मन के महिला अउ बाल विकास मंत्री शामिल होवत हे। ए कार्यक्रम म वत्सल अउ सक्षम योजना के शुभारंभ करे जाही। गुजरात प्रवास के दौरान श्रीमती भेंडिया ह केवड़िया स्थित विश्व के सबले ऊंचा प्रतिमा स्टैच्यू ऑफ यूनिटी म सरदार वल्लभ भाई पटेल ल अपन श्रद्धा सुमन अर्पित करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। जगदलपुर म आज ले भाजपा के बस्तर चिंतन शिविर शुरू होवत हे। 3 दिन तक चलइया ए शिविर म पार्टी के राष्ट्रीय अउ प्रदेश स्तर के कई झिन वरिष्ठ नेता मन शामिल होवत हे। प्रदेश भाजपा प्रभारी डी पुरंदेश्वरी घलो ए शिविर म भाग लेवत हे। ए शिविर म अवइया विधानसभा चुनाव के रणनीति ऊपर चर्चा होही। शिविर के आखिरी दिन पार्टी के वरिष्ठ नेता बस्तर संभाग के भाजपा कार्यकर्ता मन संग बइठका म चर्चा करही। आजादी के अमृत महोत्सव के तहत आकाशवाणी समाचार ह स्वाधीनता संग्राम अउ ओखर गौरवशाली इतिहास ऊपर विशेष अमृत महोत्सव प्रश्नोत्तरी के शुरुआत करत हे। अमृत महोत्सव क्विज आकाशवाणी समाचार के संग आज के प्रश्न हे, कोन स्वतंत्रता सेनानी ह केहे रिहिन कि स्वराज्य मोर जन्मसिद्ध अधिकार हे अउ मैं एला लेके रहूं? श्रोता मन अपन जवाब amritmahotsavquiz@gmail.com email म भेजंय। श्रोता मन अपन जवाब हमर व्हाट्सएप नंबर 8826546262 म भेज सकत हें। एक भाग्यशाली प्रतिभागी ल विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नाम के घोषणा करे जाही। विजेता ल ई प्रमाण पत्र अउ एक ठिन सांकेतिक पुरस्कार दे जाही। सीमा सुरक्षा बल बीएसएफ के 12वां स्थापना दिवस के मौका म आज भिलाई म रक्तदान शिविर राखे गिस। सीमा ऊपर देश के रक्षा करने वाला जवान मन सामाजिक काम म भागीदारी निभात शिविर म रक्तदान घलो करिन। शिविर के उद्घाटन बीएसएफ के महानिरीक्षक एसके त्यागी ह करिन। ए मौका म ओमन किहिन कि कोनो भी रक्तदान करके समाज ल महत्वपूर्ण योगदान दे सकत हे। ओमन किहिन कि रक्तदान ले कोनो नुकसान नइ होवय, बल्कि एखर ले जीवन बचाया जा सकत हे। उत्तरी अमेरिका छत्तीसगढ़ एसोसिएशन नाचा ल 10वां सालाना ग्लोबल कम्युनिटी ऑस्कर अवार्ड समारोह म ऑर्गेनाइजेशन ऑफ the year ले सम्मानित करे गे हे। ए सम्मान अमेरिका के हाउस ऑफ रिप्रेजेंटेटिव्स डैनी डेविस डहार ले दे गिस। ए कार्यक्रम पाछू 28 के शिकागो म कई झिन वैश्विक समुदाय के नेता अउ यूएसए राजनेता मन के उपस्थिति म राखे गिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए अवार्ड ले सम्मानित करे के सेती नाचा के जम्मो सदस्य मन ल शुभकामना दीन हे। उहें, नाचा के कार्यकारी अध्यक्ष गणेश कर ह किहिन कि ए पुरस्कार मिलना नाचा बर गर्व के बात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। उपराष्ट्रपति ह आज खादी इंडिया क्विज प्रतियोगिता के शुभारंभ करिन अउ खादी उपयोग ल बढ़ावा दे के आह्वान करिन। केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्रालय काली ले पूरा देश म पोषण महीना मनाही। ए मउका म छत्तीसगढ़ म घलो पोषण अउ स्वास्थ्य ले जुड़े आने-आने कार्यक्रम करे जाही। अउ जगदलपुर म आज ले भाजपा के 3 दिन तक चलइया बस्तर चिंतन शिविर के शुरुआत होवत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।